जय माता दी सा। नवरात्रि रो आठवों दिन है। परम पावन और गौर वर्ण वाली माँ महागौरी री भक्ति रो। कहवे है कि भगवान शिव ने पावा वास्ते माता पार्वती घणी कठिन तपस्या करी, जिनसु उणारो शरीर काळो पड़ गयो हो। पण जब भोलेनाथ जी गंगा जल सु माँ ने नहलाया, तो उणारो शरीर चांदी सु चमकण लाग्यो। इण उजले रूप रे कारण ही माँ ने महागौरी कहवे है। माँ महागौरी रो रंग एकदम गोरो है। उणारा कपड़ा और गहना भी सफेद ही है। माँ री चार भुजावां है, एक हाथ में त्रिशूल, दूजे हाथ में डमरू और बाकी दो हाथ आशीर्वाद और अभय मुद्रा में है। माँ सफेद नंदी माथे सवार है। माँ रो ओ रूप घणो ही कोमल और दयालु है। अष्टमी रे दिन माँ री पूजा करबा सु और कन्यावां ने जिमाबा सु माँ घणी प्रसन्न होवे है। माँ महागौरी री पूजा करबा सु पाप रो नाश होवे और बुद्धि शुद्ध होवे है। माँ असंभव काम ने भी संभव बणा देवे है और भक्त रे जीवन में सुख शांति री वर्षा करे है। प्रेम सु बोलो जय माँ महागौरी। अबे आखिरी दिन री सगळी सिद्धियां देवा वाली माँ सिद्धिदात्री री कथा सुणवा वास्ते साथे जुड़्या रहजो।